बिचारी लोग कर दीदी मार कैसे पीरा पीरा दिखत हे। दो हरियर हरियर दिखत, दो मन नहीं चूरे तैसे लगता है जगह। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो स्वागत है आप मन के मोर अपन यूट्यूब चैनल सरस राजा सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हूँ आप सब बने बने हो, स्वस्थ हो, एकदम मस्त हो संगवारी हो। तो आज के ब्लॉग ला मैं चालू करत हूँ। शाम होगे संगवारी हो, आज शाम के टाइम में वीडियो शूट करत हवं। लगभग अभी 4 तो नहीं बजे, पर बजने वाले हवे संगवारी हो। अउ मैं ह ना सब्बो काम बुता ल कर रहे हवं, ओकर बाद फ्री होके ना आप मन के लिए वीडियो शूट करत हवं। अउ परी ह गे हवे घूमू, उनकर घर गे हे, पड़ोसी घर में, मोर जेठानी घर घूमे बर पापा ह ले गे हवे, काबर कि मोर काम बुता करन नहीं देत रहिस हवे, एकदम परेशान कर दे रहिस ना, तेकर सेती ले गे हवे घुमाए बर। अउ संगवारी हो, मैं अभी हूँ नीचे में, अउ मौसम बहुत अच्छा है, देख सकथव। तब मैं हा अब जाहूँ छत में मौसम के मजे लेबर। छत में चघबे ना संगवारी हो, तो मौसम थोड़ा दूसरे लगथे, ऊपर से देखबे ना नज़ारा, तो अच्छा दूसरा लगथे। तब मैं छत में चघत हूँ संगवारी। देखो संगवारी हो, हमर घर के साइड में ना एक बाड़ी हवय, ये दे। ठीक है, ऐसने दिखथे पूरा बाड़ी। अउ वो साइड में ना स्कूल हवे, हाई स्कूल हरे, अउ लइका मन ह वही दे खेलत हवे, देख सकथव वही दे। अभी छुट्टी नहीं होय, बोलत हे ना 4 नहीं बजे अभी, तेकर सेती। तो चलो हमन छत में चघत रही। हमर छत ह ना संगवारी हो, घेरा नहीं होय। अउ देख सकथव कतना हरियाली हरियाली दिखत हवे, पेड़ पौधा हवे, अउ पूरा ओती बर बाड़ी हवे, देख सकथव। ये दे ऊपर के नजारा देखो संगवारी हो, ये दे बादल ल देखो संगवारी हो, का गजब के नजारा है ना ते। वो दे पूरा बादल एकदम काला काला दिखत, मस्त दिखत, एकदम खूबसूरत, बेहतरीन। 2-3 दिन होगे मौसम ऐसनेच करे हवे संगवारी हो, बहुत अच्छा लगथे। ऐसने मौसम करे रहिथे ना, त ना घूमे फिरे बर जाए बर बहुत अच्छा लगथे ना संगवारी हो। कहीं अउ खास कर तो कपल मन अगर कहीं जात हे ना, त अउ ज्यादा अच्छा लगथे। अउ मोर पति देव जी हा गे हवे माला लाए बर, जो कि गे रहिस हे गाँव, मोर जेठानी मन घर गे रहिस हवे राजपुर, त ना माला गे हवे लाए बर, जो कि अभी तक से आए नहीं है संगवारी हो। उही ल देखत हव मैं हा, आही तहन आप मन ल मिलाहूँ मोर जेठानी से। अउ मोर दू झन अउ बेटी हवे छोटे छोटे, तेकर से त एक झन तो स्कूल जाथे त वो ह नइ आए शायद, अउ दीदी यहाँ रहे बर आत हवे कुछ दिन के लिए, त बस छोटे गुड़िया ला धर के लात हवे साक्षी बस ला, त बस उही ल देखा पाहूँ संगवारी हो। अउ वो सोना ला देखा रहे हव मैं हा आप मन ला, मन से मिला रहे हव, ओकर संग रील घलो बनाए रहे हव ना, त जानत हो आप मन। ये देखो कतना हरा हरा भरा मस्त दिखत हवे ना। अरे। तो संगवारी हो, मैं तो लेथव मौसम के मजा। देख सकथव कतना मस्त हवा चलत हवे, पूरा पत्ता मन ह डोलत हवे, ओदे हिलत हे। तो कंटिन्यू संगवारी हो, आप मन मोर वीडियो में बने रहू। अउ संगवारी हो, मोर अगर चैनल में नवा होहू, त मोर चैनल ला सब्सक्राइब कर दुहू। अउ साथ में संगवारी हो, बेल आइकन ला दबाए बर झन भुलाहू, काबर कि ओला दबाए से मोर वीडियो मन के हर नोटिफिकेशन आप मन कर पहुँचत रही संगवारी हो। अउ हाँ संगवारी हो, अगर आप मन ला मोर वीडियो अच्छा लगथे त मोर चैनल ला लाइक कर दे करो, अउ कुछ पूछना रहिथे त कमेंट कर दे करो संगवारी हो। त ठीक है संगवारी हो, आप मन कंटिन्यू मोर वीडियो में बने रहो, मैं आप मन से मिलथा थोड़ा देर के बाद। तो संगवारी हो, देख सकथा आप मन हा, मोर दू झन बेटी रहिस ते मन आगे हवे, अउ ओदे दीदी घलो हवे, परी अपन बड़े माँ कर लदा गे हवे, आवाज साट ओदे। अउ बहुत देर हो गया आए मन ला, बाद में बनात रहो, खाना बनात रहो, तेकर से सती। अउ माँ ओती बर पानी भरत हवे ओदे। आगे गाँव घूम के माँ घलो। हेलो संगवारी हो, किदी। ये दे, परी। हेलो। बिचारी लोग कर दीदी मार दिस हवे ये दे। हंसत हवे। अउ देखा संगवारी हो, हम रहे ते ओ मेर बैठ गे ओदे, अउ क्रेडिट ला अपने लेवत हवे। ये दे। सब झन आथे संगवारी हो, घर में बड़ झन रहिथे तब बने लगथे, घर ह भरे भरे कस लगथे, मस्त, एकदम मस्त लगत हवे। सब झन पूरा फैमिली हवन हमन ह अभी तक, बस भाई बस के कमी हवे अभी। भाई भी आ रहितिस त अउ अच्छा लगतिस हमन ला। ये दे। चैनल ला सब्सक्राइब करू। तुमन सब्सक्राइब नहीं करो कि दे जा। ले बोल सोना। जा बोलना बेटा, बोल। ले न बोल ना। बोल देना। तो बोल दे बेटा, तो बोल दे। एमन अब्बड़ मस्ती करत हवे आगे। अब आते साथ एला काय आकी के फेंक दी, गमा दी। ये दे, आवाज साथ के। का हरे हो? ओकर कपड़ा। हाँ। नवा कपड़ा पहिने फराक साक्षी। आज जे ली संगवारी हो। हे दे। परी असन दिखत, डॉल असन। इति आवाज जा। हैं? हैं? भाई? नवा कपड़ा संगवारी हो, आज जे लिस हे, आज जे पहिनिस हे, अउ छोड़त नहीं है। अच्छा लगत हे ना साक्षी? संगवारी हो, बने रहू ब्लॉग में, हमन मिलबो थोड़ा देर के बाद। त संगवारी हो, हमन आ गेन गाँव ला, देख सकथा सब्बो, सब्बो हमन ये दे। ये दे, अउ परी ह अपन दादी जगह लदा गे, एक झन मोर लइका। त संगवारी हो, ओ गाड़ी में हमन के झन आए हन? एक झन, दू झन, तीन झन, चार झन, मोर करे पाँच झन आए हन पूरा एक ठन गाड़ी में। पूरा लोद लोद ले बैठे बैठे। अब हमर माँ ह 4-5 दिन गाँव घूमिस, कैसे लगिस त माँ? अच्छा लगिस हे, हमर बेटा बहू घर गे रहे हन, मंझला बेटा घर घूम फिर के आए हन, 4-5 दिन रहे हन। एकदम मस्त चारों मुड़ा ल घूमे हन। ओ डहा। या, या। अरे दे भाभी बैठे संगवारी हो। अरे दे अब का सब्जी बनाथे, एकर से पूछथन, का करत जी? ये दे खाना बनात हन, सांझ के बेरा हो गे तेकर सेती रात कन के, अउ आलू कुंदरू बनात हन। देखा संगवारी हो, सब्जी ला कैसे पीला पीला दिखत हे। दो हरियर हरियर दिखत, दो मन नहीं चुरे तैसे लगथे। तो मन कुंदरू हरे संगवारी हो, थोड़ा देर में चुर जाही। अब हमन आगी में जाए, चूल्हा में जला हे आगी। ये दे। एक झन अउ सगा आगे वो। ये दे, एक झन सगा आवत हे। सुरेश सगा। सुरेश सगा, देखा दोनों, दोनों आगे। ए। देखो, ओती देखो, ओती हो, ए साक्षी। एती देखना रे, एती देखना। देख तो, हाँ। दोनों, दोनों लदा गे अपन दादी जगह। दोनों झन मोर पोता मन लदाए। ये मोर जगह राहु कहाँ से? संगवारी हो, दोनों झन देखा अब्बड़ मस्ती करथे। ए ह नी बड़कू ह, ए छोटकू ल सोट देथे भड़ाम भड़। तब वो ओकरेच मया में ओकरेच कुती जाथे। वो नहीं जाऊँ कहाथे अपन दादी ल छोड़ के। रो दी। लेता हूँ। उहू नहीं जाऊँ कहाथे। तू नहीं जा बेटा। आ ले मोर सोन चिड़िया आ जा। एक संगवारी मोर जगह आगे देख ले। हम सामने कैमरा नहीं करन, दाढ़ी में अच्छा बना रहे हैं संगवारी हो, शकल नहीं दिखाना चाहिए। वो देखे, दे, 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 दे। काय बेटा, दादी, दादी के कहीं 4-5 दिन ला मिस करे ना, तोला छोड़ के चल रही है ना दादी है। हाँ, छोड़ के गे रहे हैं। अब आए है तला दारा। बेटी ला, मैं आ गई है। बड़े बेटा घर ला, छोटे बेटा जगह। हाँ, हाँ, हाँ। त इही बर चलथन। अउ कुछ बोलना चाहता जी संगवारी मन ला? तो संगवारी हो, आज के ब्लॉग में बस अतने ही। अगर आप मन ला मोर वीडियो अच्छा लगिस होही त सब्सक्राइब कर दुहू, लाइक कर दुहू अउ कमेंट कर दुहू। अउ शेयर तो बिल्कुल कर दुहू। तो संगवारी हो, अब मिलथन नेक्स्ट ब्लॉग में मस्ती के साथ। तब तक के अभी के लिए टाटा। हाँ।